आज आली बात केवूं राजा साहब री, तो राजा साहब रे छह राणियां वे, छेवां री पुत्र नी वे, तो मंत्री जी काई केवे के हुण राजन, एक लुगाई भळे लियावो, हात तो राणियां आपरे हुई जे, तो बे एक भळे लुगाई लावे, भगवान री कृपा वे, एक लड़को जलम जावे। तो वो लड़को जलमे एन बे राजा साहब इत्तो जीव राखे वी राणी माथे, जठे जावे जठे हाथे लियां फिरे। तो हेंग गांव रा वारी निंदिया करे के भाई राजा साहब आपरी राणी ने हाथे क्यों राखे, हाथे क्यों राखे? तो बे जान मंत्री जी काई केवे के राजन, आप आपरी राणी ने हाथे मती राखो, हेंग गांव थारी निंदिया करे। तो किकर तो बिन चित्रकार ने बुलावे, एन फोटो कोरावे, एन काई बिने मन में राजा साहब रे आवे, एन काई पाछो दंड देवे बिन चित्रकार आला ने, जिनी बात केवूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, दुख भर की कहानी है, तो पूरी हुणोला तो ध्यान पड़ेला। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो, तो उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे है। तो बे बू परे दुख काटणिया। काटणिया, परे दुख। प्रजा पालनिया। ओहो, प्रजा पालनिया। एन कोई रो दुख वे नी, विनो शिकार करे है। करे। तो वो यूं करता करता राजा साहब रे पुत्र कोनी। पुत्र कोनी। छह राणियां आवे। वो छेवां रे कोनी। छेवां रे कोनी। अच्छा। तो वो एक मंत्री देखे नी। हाँ। तो बे राजा साहब रे मंत्री भाई रेवे नी। जीव रेवे है। जीव रेवे। एज परे मन्ना पी पक्का। हाँ, मंत्री। मंत्री। तो वो बे रेवे दोनों भाई हजू। हाँ। तो मंत्री बोलिया, राजन, आपरे हाथ छह राणियां तो आयगी। आयगी। एन आपरे रजवाड़ा में हात तो राणी हेवी है। हेवे है। एक मारे कहणो, एक राणी लेन आय जाओ। तो कियो भाई मंत्री, छह राणियां री टाबर नी हिया। कोनी हिया। मारे कर्मा में लिखियोड़ो ही कोनी। तो कठू यही। तो कठू यही के। हाँ। मैं तो लाऊं कोई नी। तो मंत्री हठ पकड़ लियो है। तो राजा साहब वो मंत्री रो कहणो कर लियो है। मंत्री रो कहणो करियो। हाँ। एन मा छोटकी राणी आवे नी बू। अच्छा। पनी इत्ती तो फूटरी। फूटरी है। घड़ी देखे जेड़ी। हाँ। इत्ती फूटरी देखी वे तो राजा साहब बिने देखे। देखे है। हेंगो छोटोड़ी ने। हाँ। के रे छह राणी आयोड़ी। आयोड़ी है। पण बेमाता निकमी बेन इनी ज घड़ी के। घड़ी है, रूप घड़ियो है। इत्ती रूपवान बू। हाँ। तो बू यूं करता करता 12 महीना दो पर आई। ओहो। ए राजा साहब जठे जावे नी। जठे हाथे राखे। बिन हाथे राखे। अच्छा। जावे तो ही हाथे। राखे। भले गनायता में जावो। हाँ। कठी जावो, शिकार करने जावो, तो राणी ने हाथे राखे है। राखे। अच्छा। यूं करता करता बू बिने कंवर जलम गयो है। एक कंवर जलमियो बू। हाँ। तो आपरे खुशियां क्यों नी छावे? ओहो, खुशी मनावे। इत्ती खुशियां मनावे, राजी हिया तो बे ही हिया। बे ही हिया है। तो बू तिल बतो जऊ बदे, जऊ बतो तिल बदे, हातू राणियां हाथा उतारे बिने। ओहो। एन हाजरिया, परजा, दासियां बिने मोटो करे, रमाड़े, खेलावे। हाँ। तो वो लड़को कासो ही मोटो है। गो है। वो कासो मोटो हियो बू, न्यू करता करता वे रोजीना राणी ने हाथ लिया फिरे नी। फिरे है। तो गांव रा काई केवे? हाँ। दुनिया रा दो मुंडा बू। दो मुंडा, दुनिया दुरंगी। दुरंगी है। हाँ। कोई हावळ केवे, कोई कावळ केवे। हाँ। आधा जणा केवे के भाई, ए आपरे हाथे हेज प्रेम हेला। हाँ, जण लिया फिरे। हाँ। आधा केवे के भाई राणी माथे विश्वास करे कोई नी। तो पुराने टेम री बात है वो। हाँ। जणा ए राजा साहब हाथे लिया फिरे। फिरे। बस। बे यूं बातां करे। तो वो मंत्री एक दिन हुणी, दो दिन हुणी। हाँ। तो वो राजा रो मंत्री बू रीत आवे नी। आवे है। वो मंत्री मन में होचे रे, भला भगवान किने किने उत्तर देवां। देवां। ए किने केवां के भाई आने हेज प्रेम घणो है। घणो है। आपां किने उत्तर देवां है। पूरो शहर पड़ियो आगे। अच्छा। आपां तो राजा साहब ने ज केवां। हमजावां, एन केवां। अच्छा। वो मंत्री बू राजा साहब कन जावे। जावे है। राजा साहब बैठा धके। हाँ। आ कचेड़ी जुड़ीड़ी। जुड़ीड़ी। एन जितो कितो मानखो हगळो घणो ही खन्ने आवे हथायां करने। ओहो, आठ पोर। आठ पोर रेवे। अच्छा। तो कियो राजन, एक बात। केवूं हूँ। तो काई के मंत्री, बोल। हाँ। के कई बात केवूं, आपरी निंदा करे। निंदा करे नगरी में। नगरी रे माई। अच्छा। के भाई मैं काई किन्नी किन्नी बुरो बेगार करियो नी। हाँ, निंदा करे। मैं किन्नी किन्नी नी करी खोटी। ओहो। किन्नी मैं तो जान ओळबो ही नी दियो। नी दियो। ना मैं किन्नी लड़ियो। आ कई बात। ना मैं किन्नी मानखा ने कीं कियो। अच्छा। एन मारी करे क्यों निंदिया के? क्यों करे? बे राजा साहब यूं अबजोस भरीज। ओहो, मन में। मन में। तो वो मंत्री बोलियो, राजा साहब, अब जोस मती भरीजो, दुनिया दो रंगी है। छड़िया नी हंसे न पाळा नी। तो बोल भाई, हेवे जेड़ी बात के मने। मारूं तो पाछो बोलीजे कोनी। मने तो बकई। तो कियो के चिंता करो मती, आप छोटकी राणी रे हेज राखो, एने हाथे लिया फिरो। जाओ जठी आप हाथे हाथे लिया फिरो, तो दुनिया काई केवे के राजा साहब ने छह माथे विश्वास आयोड़ो, हातवीं राणी माथे विश्वास करे कोई। पल भर ही हुनी छोड़े कोनी, हाथे लिया फिरे। ए एड़ी बातां हुणी हूँ। जण वे राजा साहब होचे रे, एक दो वे तो घाणी में घाल पी लूं। तो पर मुंडी उड़ाऊं। हेंग पूरी सर शहर करे के। हैं के पूरा शहर में बातां करे तो किने किने जवाब देऊं। जणा काई करूं भाई? मंत्री थूं ही मने बता के की रिश्तो। कोई रस्तो बता मने तो मैं तो इतो प्रेम करूं, इण राणी ने छोड़ूं कोई नी। मैं तो इने हाथे लिया फिरूं। तो कियो राजा साहब यूं करो, थां तो इने मुंडो देख रोटी जीमो। थाने नी वे एड़ी एड़ी फोटो कोराई दूं तो। हैं? के राणी रे उणियारे रे हगे जेड़ी जेड़ी चित्र कोराई। तब वो राजा राजी हेगा। तो कियो भाई कोराई दे। मैं तो इण चित्र ने हाथे लिया फिरबो करूं, मारी राणी रो मुंडो देख लेऊं। मैं इतो मोह प्रेम करूं नी, तो भाई मैं इण फोटो ने देख थूं कोराई। तो के मैं लियूं? के लिया भाई चित्र कोरण आला। तो बू आगे चित्र कोरण आला इत्ता इत्ता फूट रा कोरता, जको मुंडे बोले जेड़ा। मानखा रे जेड़ो जेड़ो मानखो कोर देता। चिड़ी कमेड़ी जेड़ा, चिड़ी कमेड़ी जेड़ी कोर देता। इत्ता फूट रो चित्र कोरता, कोई मुंडे बोले जेड़ो। इत्तो फूट रो कोरता। जण बो खाता खाता मंत्री जी गया चित्र कोरे जठे। बिण चित्र कोरण आला ने कियो रे भाई, थारे मुंडे मांगे ईमान दिराई। हैं के राजा साहब कने दिराई देऊं। जण बो चित्र कोरण आलो के भाई जठे जावां जठे आनो दो आनो देवे। उठ कठ किते ही देई राजा रजवाड़ा में। हालो राजा रजवाड़ा में। एन राजा साहब कांठ हल्ला ही देई। आपां तो मालो माल हे। तो बू यूं नी होचे के चित्र कोरने जाते ही पण गळा में डालो आय। इतो बोले ज्ञान करियो कोई। बो बू हाथे हाथे रवानो हे। बो रवाने हेन बू जावे राजा रजवाड़ा में। राजा साहब बैठा। जितो कितो मानखो हगळो बैठो। दासियां, परजा, हेंग बू, हाळी, मस्ती, जिता रेवे नी आगे। सब बैठो मानखो। तो उठे जान बो बैठ गयो है। राजा साहब बोले, भाई, मारी राणी रे उणियारे चित्र कोर। कोर दे। है के मारी राणी रे उणियारे बढ़िया कोरणो एकदम हंचो। हाँ। तो कियो मने रंग लाई दो। लाई दो। एन मने पेन कॉपियां हेंग वे जित्ती लान दे। दो। एन मैं थाने एड़ो रेड़ो कोर देऊं उणियारो। हाँ। चिंता मती करो। मैं तो मारे एक पाड़े एकलो ही बैठ रूंला कमरा में। हाँ, कोई मने बतलाजो मती। अच्छा। कियो नी बतलाऊं। हाँ। तो वो बढ़िया ठप्पो लाई दियो। लाई दियो है। एन बे बैठा उठे कोरे। कोरे। चित्र। हाँ। चित्र कोरे बू तो यूं नी होचे मन में के जान आपां राणी ने देखां तो खरी उणियारो। हाँ, पहली। बे तो कोई उणियारो देखियो न कोई बात। हाँ। एन बो चित्र कोरण आलो एकलो ही कमरा में बैठो बैठो। कोरे है। कोरे। अच्छा। बो तो ज्ञान करियो कोनी के भाई आपां रे गळा में डावळा जी। हाँ। एन बैठो बैठो चित्र कोरे बू। हाँ। एन बो राजा गळो काढ़ियो। काढ़ियो है। राजा मन में होच्यो रे भला भगवान, आपां राणी रो तो उणियारो देखियो कोनी। देखियो कोनी। एन ओ चित्र कोरी किकर के? किकर कोरी? एन काई ठा पड़ी इन मारे राणी रे उणियारा रो। अच्छा। तो बो सरस्वती माँ री सेवा करतो। करतो हो। कुण? बो चित्र कोरे जको। हाँ। बो सरस्वती माँ री सेवा करे बू, तो बो तो जेड़ो चित्र कोरे नी। हाँ। बो सरस्वती माँ रे माँ छोड़ दियो है। हे सरस्वती माँ, हाँ। मैं चित्र तो करूँ। करूँ हूँ। एन जे गलती वे नी, हाँ। तो आपने सही करनी पड़ेला। पड़ेला। है कि आपने सही करनी पड़ेला। तो बू राजा गळो काढ़ियो। काढ़ियो है गळो। थोड़ी निजर पड़ी बिण माथे, फोटो माथे। हाँ। राजा मन में विचार करियो रे भला भगवान, आपां राणी रो तो उणियारो ही कोनी माई। है ही कोनी उणियारो। एन ओ चित्र कोरे। हाँ। पण जे बिना उणियारे कोर दियो नी, हाँ। तो मैं इने कैद में नाख देऊं। देऊं। जिंदगी भर कैद में राखूं, कैद रे माई राखूं के जिंदगी भर। हाँ। के भाई तू उणियारो तो देखियो ही कोनी। देखियो। एन ओ चित्र किनो कोरियो है। आ किणी फोटो कोरी के? बे राजा मन में यूं विचार करे है। विचार करे बू तो यूं करता करता बो तो आपरे फोटो कोर एन बो तो आपरा हिलाम करे। लिलाड़ू हिलाम करन काई कियो, हे सरस्वती माँ, जे गलती वे इणमें की, तो तू सही कर। तो सरस्वती माँ री बू बो छोटो कोण सेवा करण लागो। ज्यूं केव तो ज्यूं सही है। हगे जड़ी जड़ी फोटो बण, राणी री जड़ी जड़ी फोटो बण गई, इतनी फूटरी। एक तिल जित्ती खामी री कोई। राणी रे बू निशान तिल रो मुंडा माथे, बाई बिण माथे मंड गई। बो फोटो लेन बू हेलो पाड़ियो कुण? बे आगे रहता न मंत्री जी, के भाई फोटो कोर दी रे चित्र? कियो हाँ कोर। तो हालो राजा साहब कने, के हालो। तो फोटो रे माथे बू पर्दो लगायोड़ो। बो सब मानखो बैठो, राजा साहब रीस में बैठा। कियो रे आपां राणी रो उणियारो देखियो ही कोनी। एन चित्र कोर। केड़ो कोरियो देखाणी। म्हारे राणी रो उणियारो नी है ही, जण मैं कैद में नाख। बो चित्र लेन गया न कियो भाई पर्दो हटा। देखां केड़ो के फोटो। आगो लियो बू श्याम शिकल रो। हगे मुंडो कोई तोड़ राणी रो। हगे उणियारो बू न के राजा साहब देखे, कणे तो देखे बिण हामी मुंडो कोरियो जो कणे चित्र कोरण आला। कणे मंत्री जी रे हामी देखे, एन कणे बिण फोटो हामी। राजा साहब ने री आई तो बाई जाई। राजा साहब मन में विचार करियो रे भला भगवान, कदी तो म्हारे घर दिखने आयो नी। राणी रो मुंडो ही देखियो कोनी। एन हगे खूबसूरत कीकर कोरी। राजा साहब ने री आई तो बाई ज। तो कियो आ फोटो दे, म्हारी लुगाई रे जोड़े करन आऊं। फोटो ले जान बू बी नैनकी राणी रे जोड़े करी, हगे सिकल री। बो फोटो उठे रखन पाछा आया राजा साहब। आन री आई, कियो मंत्री जी, कियो काई? के इने जेल में दे दो। है के जेल में दे। बो बू चित्र कोरण आलो बोलियो, भला भगवान मैं काई करी ओड़ो के? मने जेल में राजा साहब आप नाखो, मैं काई गलती? के बा गलती थू जाणे थारो काम जाणे, थने उम्र सजा है। बे मंत्री जी बोलिया, अरे राजा, आ काई बात करो आप? फालतू री बात करो, ए तो लई मैं बुला लायो हूँ के भई मुंडा मांगी तो ईमान दिराऊं, फोटो कोरी है। जण के इनो शिकल देखड़ी कोनी नो किकर कोरी। म्हारी राणी रो उणियारो ओ कद जाणतो, जो म्हारे देखा देख फोटो कोरी। मने एवी जड़ी बात बताई। तो वो चित्र कोरण आलो बोलियो, भाई सरस्वती री मेहर। के बाणी मेहर है के? सरस्वती जाणे माँ, एने के फोटो कोरण आलो जाणे है। वो खुद ही लई बैठ बैठ मन में विचार करे, हमें करूँ काई? हे सरस्वती माँ, हवी करण आली थू, ऊंधा करण आली थू। एने हमें ओ काई बजो आई। तो वो बे बोलिया मंत्री जी के राजा साहब, एक तो लई फोटो कोरी है, एने सरस्वती माँ री सेवा करे, एने हेंग सब सही बे। तो राजा तो माने ही नी, बू केवे तो के जण यूं कर के मैं एक लगान बे कुण कियो मंत्री जी, मैं जेल में नी नाखूं आने। मैं तो लेन आयो लई ने के इने। इणी लारे टाबर है, लुगाई है, इने जेल में नाखो जण टाबरां ने कुण पाली? तो कियो यूं करो, जेल में नी नाखण दो मंत्री जी, तो इने गांव बारले पाड़ ले जा कांकड़ में, इने मार न आंख्या लान मने दे। हैं के आंख्या लान मने बताई दो इनी। मारे तो देखड़ो मने हवे कोनी के। इतनी री हवे मने तो के। तो वो हमें बे मंत्री जी मायने मन में विचार करे के आ मारनो तो केवे, पण मारनो तो मारे हाथ है। तो कियो की कोनी, मैं मार देऊं, थे नेचो राखो। ए थारो शांत स्वभाव कर। थे धीमा पड़ जावो। मैं जाणू मारो काम। तो वो कणी तो मुंडो लई राजा रो देखे, कणी मंत्री जी रो देखे। वो कह रे भला भगवान, मैं तो की करियो ही कोनी बुरो बिगाड़। एने मारे माथे केड़ो डालो आयो गला में। एने घरे बैठी दशा खोटी आई। हमें वो चिंता करे तो वो ही करे। तो कियो भाई हाथे जितो कितो मानखो मेलो नी, बाने को थे रवाने धके जावो। इण लुगाई टाबरां ने मिलान लाऊं, एन पछे मारूं। तो राजा साहब कियो मारे आगू ले जा, मुंडो देखूं कोई नी। मारी राणी रो चेहरो एन ओ कोरियो। ओ कदी कदी म्हारे मेलां में आयो है। हमें यूं नी जाणे बो लाई कदी आयो ही कोनी। हाँ। थारा राजा रजवाड़ो देख्योड़ो कोनी। बीने तो लाई ने मंत्री लायो। लायो। तो वो बोली जावे, वे तो जिता किता हाजरिया परजा तो जावे बाग में धके। जावे है। कियो रवाने हे जाजो। कुण कियो? मंत्री जी। हाँ। तो मंत्री जी ने राजा साहब ने एक ज्यूं जाणता। जाणता है। बे तो रवाने हे। बे सीधा आपरे घरे लेन गी परा बीने, चित्रकोर नाला ने। अच्छा। मंत्री जी। हाँ। कियो हुण ने भाई, तू चिंता मती कर। मती कर। थने मारूं कोनी मैं। कोनी मारूं। थने मारूं कोनी। हाँ। एन जद आंटो आई नी, अच्छा। उण दिन थने मुंडा मांगी ईमान दिराई। देऊं। एकदम नी आवे। हाँ, हाँ। तू नेचो कर। कर ले। वो मन में विचार करे, राजा साहब, म्हारे केड़ी कालुंडी आई माथे? कियो कोई कालुंडी कोनी, तू चिंता मती कर। मती कर। यूं चिंता करी जण जीवणो कीकर रे? दुनिया में कोई की केवे, कोई की केवे, किनी चिंता नी करनी, दुनिया में जीवणो है। जीवणो है। तो जणा काई करूं के म्हारे घरे रह जा। रह जा। 6 महीना तू बार मती आजे, मुंडी मती बताजे किनी। मती बताजे। तो घर री लुगाई ने कियो के देख, इन भंवारा में राखजे। ओहो। बारे काढजे मती। मती। इने कोई ने भेद देजे मती। बीनी लुगाई इत्ती हमजणी बू मंत्री जी री। हाँ। के इनी जान बंचावा लाई री। बंचावा। तो कियो के कोनी, किनी नी बताऊं, देवां नी। हाँ। बीने भंवारा में बठाय। दियो है। के भाई जित्ती कित्ती पगार है नी, हाँ। बा टाबरां ने मैं पहुंचाया जाऊं। थारे घरे पहुंचाया जाऊं। हाँ। हैं थारे घर आळा ने कह दूं भाई 6 महीना मैं काम धंधा माथे गियो है। लगायो हूँ। हाँ। तू चिंता मती कर। कर। बीने भंवारा में बांध दियो बू। हाँ। मंत्री जी ले तलवार, हाँ। घोड़े चढ़, हाँ। अने जावे बू उठने लारे लारे। गिया है। तो बे संतरी मंत्री धके हा जका धके जाता। रिया है। राजा रे आगे रेवे नी बू परजा। हाँ। बा तो धके जाती री। रिया। एक मरोड़ो जिनावर पड़ियो धके। पड़ियो है। बीने निंगे आय। बू नी आंख्यां काढ बू, हाँ। एने हाथ में ले ली। हाँ। एने हेलो पाड़ियो वाने। हाँ। धके गया जका ने के, हाँ। पाछा, पाछा आओ। पाछा आओ रे। कियो पाछा कीकर आवां, बस थे बीने मारो नी के। मारो। चित्रकोर नाला ने के बीने मार दियो ने बागां फेंक्यो के मैं तो। फेंक्यो। शेर खाई ने बगेरा खाई। हाँ। आंख्यां झेलो। झेलो। के लोई ऊं भरी मैं आंख्यां कीकर झेलूं? हाँ। के मैं तो आंख्यां काढ लायो हूँ। हाँ, तो एन थूं के झेलूं कोनी? हाँ। राजा साहब ने मार जान केवूं के। केवूं, हाँ। बे डरता लाई झेल। ली। आंख्यां झेली सीधा जावे राजा रजवाड़ा में। जावे है। धके राजा साहब बैठा। बैठा। जाता ही वे हाथ में लीड़ी हाजरिया कने बू। हाँ। तो बे आंख्यां बती, राजा साहब आपने देवां के आंख्यां फेंकां बारे? तो कियो मैं आंख्यां देख। बारे फेंक दो के मैं तो देख ली। वाह। बे बारे चलाई। बारे चले बू न अड़ने काई हुयो के राजा साहब रा कंवर एने हाजरिया दो चार। बे कियो शिकार करने जावां। राजा रो कंवर एकाएक बू, 20-21 बर रो। एन चार बीना दोस्त। बे चारूं पांचूं जावे बू न अड़ने काई हुयो आंधी ने मेह आवणा हरू हुया। बे रस्तो भटक। रस्तो भूलगा। बे चार कंवर हाथी हा जको तो पाछा आयगा। एने राजा साहब तो रस्तो भटक। रस्तो भटकियो न अंधारो पड़ियो। एन राजा साहब डरिया। हे भला भगवान, चारूं बे गमगा न केड़ो झांकड़ो आयो। एन हमें आपां जावां तो कठे? तो बू एक बोड़ी निंगे आई मोटी। बोड़ी निंगे आई मोटी, डाळां री फूटरी देखी वे तो। उठे बू धकले पाड़ देखे न के शेर निंगे आयो। ऊपरे देखे बोड़ी माथे न के भालू बैठो। के राजा रो कंवर डरियो। ऊपरे चढ़ूं तो ही मौत, नीचो रेवूं तो ही मौत। हे भला भगवान, केड़ा काम। आज तो घोड़े चढ़ी मौत आई। तो वो भालू बोलियो बू, होळे क, आगे जिनावर मुंडे बोलता। तो कियो चिंता मती कर, राजा रा कंवर ऊपर आय। कियो मैं ऊपरे आऊं थे खा जावो। के थारी मौत नीची है न ऊपरे ही है। तने मैं खाऊं कोनी, तू ऊपरे चढ़। थारे बीचे न म्हारे बीचे राम धर्म है। के बू बो कंवर चढ़ियो एकदम मोटियारो। बो जको सिंह देखे बैठो बैठो के हमें कठे जाए, मैं तो एक फदाक मार दूं। वो बोड़ी में चढ़ लड़को बठे चढ़ियो बू ऊपरे मालो लागोड़ो देखियो जितो बढ़िया। हमें उठे चढ़ियो न वो भालू बैठो कने। तो कियो भाई थू मने खाय। तो कियो खाऊं कोनी, आपां रे पक्की दोस्ती है के। केवत में कहे नी बू दगा किसी का ही सगा कोनी। तो कियो आपां रे दोस्ती है, चिंता कर मती, थने मैं खाऊं कोई नी। थू अठे यूं कर, आधी दूर तो थू हूजा। एन आधी दूर मैं हुई जाऊं। दिन उगाई लेवां। हाँ। दिन उगा पछे ओकड़ने शेर जातो रे। रे। हाँ। इण हाथ आवां कोनी आपां। कोनी आवां। तो वो शेर बैठो बैठो मन में विचार करे रे, भला भगवान केड़ा काम करिया, भक्षण आयोड़ो। आयोड़ो। एन ऊपरे चढ़ाई दियो। बोड़ी माथे आपां ई चढ़ सकां कोनी। हाँ, कोनी। तो शेर तो उठे नीचो बैठो। बैठो। एन राजा रो कंवर वो बातां करे। करे। कियो भाई मैं एकाएक लड़को हूँ। एन मने खाजो। जे खाएगा तो मारे उठे हुनियाड़ है। तो कियो मैं नी खाऊं, तू चिंता मत कर, तने मैं भाई ज्यूं जाणूं, एन तू हुई। हेंग दिन रो कायो होयोड़ो बू कंवर। तो वो कंवर उठे हुई। ऊपरे हूतो बू, कियो तू आधी रात नींद ले तू, आधी रात पछे ले लेऊं मैं। एन थने मैं नी खाऊं, तू नेचो कर हुई। तो विने कंवर नेचो होगो। हमें बू आधी रात गई जिते तो हूतो रियो न के सिंह बोलियो, के हुण ने भालू। कियो काई? के मारो भक्षण हो, मैं इने खावतो, तू क्यों ऊपर चढ़ायो? नी वे नी तो तू थारे नीचे उतर जाए, सुबह जाते रहे कांकड़ में, एन इने धक्को दे, नीचे धक्को दे दे के, वो तो नींद में हूतो, मैं इने जीम एन मैं तुम्हारा मार ना आय। तो वो भालू काई बोलियो के सिंह देवता, एड़ी नी करूं। नी करूं। ओ मारे दोस्ती करी। इने धक्को दूं कोनी, ओ मारो हारो जाण ऊपरे चढ़ियो। चढ़ियो है। मैं खावण आलो मैं ही खा जातो नी। खा जातो। इने नी खाऊं, नी धक्को देऊं। हाँ। तो वो निंगे राखे, आधी रात आई। आई है। एन वो भालू बोलियो, उठ भाई लड़का। लड़का उठ। हमें मैं हूँ। हाँ। एन थू मारी निंगे। कियो वा की कोनी। के बू हूतो भालू, एन सिंह बोलियो, हुण रे लड़का। कियो काई? के थू थार राजा रजोड़ा में जातो रेजे। ओ भालू नींद में हूतो है, एन धक्को दे दे जो मैं खाजूं के। तो कियो मारो दोस्त है। के जिनावर भळे केड़ा दोस्त हुवे। ओ कोई दोस्त ही कोनी, दिन उगी जण थने ओ खाई। खाई। के छो खावतो, खाई तो। खाई तो। अरे गेला, तू मारो कहणो मान ले। हाँ, हाँ। नी, मैं तो इने खा जाऊं न मार दौड़ जाऊं। दौड़ जाऊं। दिन उगते ही तू थार घर जातो रेजे। रेजे। हाँ। के बू तो आप थोड़ी करीन कोई घणी धक्को दे दियो है। भालू ने धक्को दियो, एन एकदम नींद जागी, के मन में आई रे भला भगवान भलो करियो न बुरो है। मैं तो इनी जान बचाई, एन ओ मने धक्को दियो। बो तो बू एकदम हट्टो कट्टो जको उल्टी फदाक मारी, पाछो चढ़। एन कंवर साहब धूजे थर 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 थर। कियो रे, अते करिया कामड़ा, किने दियो दोष, केड़ा काम करिया है? ओ तो बापड़ो मारी जान बचाई, एन मैं इने धक्को दियो। तो बू इत्तो देखियो नी, शांत स्वभाव रो भालू, कियो भाई थू थारी कर बताई, पण मैं नी करूं एड़ी। थार जेड़ो दोस्त किनी मती मिलजो। कुण केवे? वो भालू। बैरी दुश्मनी मिलजो मती। थार जेड़ो हूँ जण थने ऊपरे मार खाऊं छोल छोल। एन दोरो मारूं थने हेटो नेकूं। एन थू मने नींद आवते नीचो नाख दियो। थार जेड़ा दोस्त देख्या कठी। बो यूं बातां। दिन उगो बू न बो सिंह देवता तो आपरे कांकड़ में रळे। भूखा मरतो। वो भालू आपरे खुद ही गी परो। कियो थार जेड़ो किनी दोस्त मती मिलजो। बुने राजा रे लड़का रे टेंशन बढ़े। राजा रे लड़का रे माई माथा में सेट हैगी। हे भला भगवान, ओ मारो भलो करियो, एने मैं केड़ो बुरो करियो, पण भगवान इने बचावण आलो। ओ भालू बच गो, हमार दोरो बापड़ा ने मार। बिने दो कड़ी माथा में सेट है। वो घरे जावे कंवर। वो तो किनूं बोले न कोई चाले। सीधो बू मेलां में जातो। उठे घरे जको लटिया तोड़े, माथा फोड़े ने हाय तिराय, हाय तिराय मचेड़ी। मारो कंवर आंधी रे मांई गया, नार खायगा, वगैरह खायगा, मारे कंवर ने मार। जिते कियो थारो कंवर आयगो, कंवर आयगो। हेंग राजी हिया। तो कंवर साहब बू उठे जावे तो हगळा बतलावे तो बोले नी। बुने माथा रे मांई बा सेट हैगी दो कड़ी। के भाई आपां पक्को दोस्त करियो, भाई ज्यूं जाणियो, एन आपां भाई में केड़ो धोखो। वे दो कड़ी मन में वियोड़ी। केड़ो धोखो करियो, केड़ो धोखो करियो। दो कड़ी सेट वियोड़ी। आपां ने भी रेता कियो एड़ो भाई किनी मिलजो मती। हमें यूं करियो टेंशन, वो 6 महीना हैगा वो टेंशन करिया बैठो। तो राजा साहब नी नी जका दवाई दारू दिराई दिया, हेंगा ने बुलाई लिया, तो ही वो तो कंवर मुंडे नी बोले। मंत्री बोलियो कियो राजा साहब, हम करां तो काई करां? एकाएक लड़को, ओ ई मुंडे बोले कोनी। गजब रा घर है। हमें करां तो आपां काई कर सकां? तो वो लड़को बू नी काई के जो बोले न कोई चाले, जण वो मंत्री मन में विचार करियो के नी, ये तो घरे जान पूछां तो खरी बे चित्र कोरे जके ने। हाँ। वो ही की बतावे तो। वो उठे जातो। मंत्री जान पूछियो उठे भोंवारा में। हाँ। के हुण ने भाई, हाँ। के काई, हाँ। के थारा मुंडा मांगिया पइया बे आगला ही दिराई देऊं। अने भले मैं दे देऊं। हाँ। पण थू कोई नी बोले मुंडे जके ने बोला सके। हाँ। तो कियो मैं हेंग जाणूं, मैं तो वेद रो काम ही कर जाणूं। कर जाणूं, हाँ। है के मैं तो वेद रो काम कर जाणूं। अच्छा। पण मैं तो उठे हालूं कोनी, राजा साहब हमान मने मार देवे है। मने देखते ही वे तो मार दे। हाँ। के चिंता मती कर, थाने मरूं कोनी। कोनी मरूं। पण तू मुंडे बोलाई दे। हाँ। के म्हारी सरस्वती माँ हमार बोलाई दे। म्हारे कंठा म्हारे सरस्वती माँ बिराजे। अच्छा। तो कियो थू चिंता मती कर, मैं हेंग बाईनो बणाई देऊं। अन थने मरण दूं कोनी के। हाँ। तो जण मैं बोलाई देऊं मुंडे, बोलाई के जण काई छेईजे। हाँ। तो वो मंत्री राजा कन जावे। जावे है। कियो हुणो राजा। अच्छा। कियो काई? के म्हारी बहन आयोड़ी है। आयोड़ी है। हैं, के म्हारी बहन आयोड़ी है। हाँ। अन मुंडे मांगे थाने देणा पड़ेला ईमान। पण कंवर ने मुंडे बोलाय। ओहो, जणा काई छेईजे? म्हारो कंवर मुंडे बोल जाए नी, हाँ। तो आधो रास देऊं। देऊं। थारी बहन ने परणाऊं। परणाऊं। अन मैं हगळो डंक डायजो मैं। देऊं। तो के म्हारी बहन तो परणायोड़ी पतायोड़ी है। है सा। अन थे केवो तो मुंडे बोलाय। देवां। पण म्हारी बहन यूं नी आवे। ओहो। के जणा, हाँ। के पूरा पड़दा आडा लगावो नी। लगाओ तो आवे है। तो आवे बा, मुंडो किनी नी बतावे। हाँ सा। तो कियो भाई, के जित्ती पोळ बणाई देऊं मैं थारो, अठूं लगां थारे घर ताई। हाँ। तो आपरी गरज बू। हाँ, गरज बू। हमें बू अठूं लगान बुठे ताई पोळ बणाई। अन जान कियो के ला हमें हालो। सीधा सीधा। तो बू ठेठ ताई पोळ बणाई। बिने पोळ पोळ रे मायने बिने लेन आवे। वो पोळ पोळ बेवे, किनी मुंडो ही बतावे कोई। सीधो राजा रे मेलां में जातो। बस झूठो ही बाईनो बणायो के म्हारी बहन है। हाँ। अन वो हो चित्र कोरण आळो। चित्र कोरण आळो। वो उठे जान राजा रो कंवर बैठो। बैठो। बिने जो हेंग ठा पड़े। ठा पड़े। बिने सरस्वती माँ री सेवा करतो। हाँ। जको मानखो कड़ो ही बोलतो नी, हाँ। बिने ठा पड़ जाती। जाती। वो काई कियो राजा रा कंवर ने, हाँ। ए राजा रा कंवर, दगा किसी कई सगा कोनी। सगा कोनी। थू तो दगो करियो बीमे। बीमे। अन थामे दगो आय पड़ गियो। तो थू क्यों दगो करियो भाई, वो थारी जान बचाई। बचाई। हेंग आधी रात गी जिते थने बिने रुकालियो। रुकालियो। थने रुकालियो वो। अच्छा। अन थने नींद लेन थू बैठो हियो। बैठो हियो। थने रुखाळी माथे बाणियो। बाणियो। अन थू क्यों धक्को दियो भाई बिने लईने? हाँ, भालू ने। भालू ने। अच्छा। वो थू भाई बणाई लियो। बणाई लियो। अन बिने धक्को क्यों दियो? तो कियो म्हारी गलती माफ है। के म्हारी गलती माफ करो, म्हारूं गलती हैगी के? हैगी सा। म्हारूं गलती है। जी। अन बारे बैठा राजा साहब हुणे। ओहो। राजा साहब कियो रे भला भगवान, एड़ी केड़ी बहन आई म्हारा कंवर ने मुंडे बोलाय दियो है। कियो भाई करनो नी तो सही करनो। सही करनो। गलत किनी साथ में नहीं करनो। थू भाई बणगो, हाँ। अन थारी जान बचाई दी, हाँ, अन बिनी जान जो तू खतरा में घाल दी है। दी। उने तो भगवान भेळो हो, भेळो हो। तो ही वो ऊपर चढ़ियो, हाँ, पण थारी जान बचाई। अन थू बिनी जान खतरा में घाली, तो बिने भगवान मारणे बिस्तारणी बतो वे। बतो है। बिनी उम्र ऊभी ही। ऊभी। बीमे भगवान बड़ियो जण थने जिंदो राखियो। राखियो। ने थने ऊपर मार देतो तो? हाँ। तो कियो हमें जिंदगी में हासा है जी। एड़ा धंधा किनी साथ में करूँ कोई नी। नी। केवत में के दगा किसी कई सगा कोनी, जिनमें ही दगो करां नी, हाँ। तो दगो आपां में ही पड़ी। तो कियो, ए भला भगवान, हमें मैं कदी एड़ो काम नी करूं, अन सबां ने सही जाणूं। अन म्हारा पिताजी जे कोई गलती आळो आ जाए नी, तो पिताजी ने केवूं, बिने माफ करो। अन के बू हुणे बैठा बैठा बारे राजा साहब हगळा हाजरिया परजा, कियो रे कंवर बातां करे के? करे है, बोले। मुंडे बोल। जिते बू बे बोलिया मंत्री जी कियो पड़दो आगो। ले लो, हटाओ। पड़दो आगो हटायो ने धके बू बो चित्र कोरण आळो। ओहो। के राजा साहब देखियो। ए भला भगवान, ओ चित्र कोरण आळो। ओहो। थे तो कहता ने मार दियो इने। मार दियो। कियो राजा साहब, आप जेड़ी म्हारे मांई कोनी बुद्धि। कोनी बुद्धि। हैं के धके पूछां तो खरी आं। हाँ, हाँ। धकला ने पूछां, निवेड़ो लेवां, पछे बिन मानखा ने मारां। मारां, पहली मार हटके ही। हटके ही थोड़ी मारीजे। कोनी। तो इने तो सरस्वती माँ कंठा बिराजेड़ी ही। बिराजेड़ी। जेड़ो चित्रकोर तो, तो इने नी आवतो ने काई केतो, ए देवी, ओ थारे माथे मदार है, तू सही करजे फोटू। जण वा फोटू सही है। तो कियो 100 ही गुना माफ है। हे भाई, मने माफ कर। एने मारा कंवर ने हावळ कर दियो। ने मारो कंवर तो के जोगो हो कोई नी। एने थू वेन मुंडे बोलावे। एने मारी अकल नीरगी। एने थने मारने मेल। वास्तर माई मंत्री वे तो एड़ो वे, चित्रकोर नालो वे तो एड़ो वे। तो बू बिने आधो रास दियो, एने बिने मोर थपेलिया। इतो ही मंत्री ने दियो राज ने इतो ही बिने दियो चित्रकोर नाला ने। कियो थारे मुंडे मांगे जितो तू धन माल ले जा, मारो कंवर ने के मुंडे बोलाई दियो। एन बिने मंत्री जी ने कियो थू इन जान बचाई दी। तो दोनां ने बू वाह वाह करिया, एन खाया पिया न ठाट करिया, न बिने कंवर ने सही कर दियो। जण केवतां ने केन बू दगा किसी का ई सगा कोनी, दगो नी करनो चाहिए। बिन मंत्री में दगो करियो, एन बिन मायने चित्रकोर नाला में, तो दगो आपरा कंवर में आन पड़ गयो। तो अठे मारी बात पूरी हुई बू। तो राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।